जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के भाई अक्की सिन्हा और आप मन देखत हो यूट्यूब चैनल सीजी नरेश। अब आज के दौर ऐसे हो गए कि अब वीडियो ला वायरल कराना है तो कुछ भी बना देथे इंसान ह। तो ये हमर संस्कृति में नहीं है, थोड़ा तो ठेस पहुँचथे देखथन तो कि नहीं यार, ये का बनाथे, कैसे बनाथे। लगथे कभी कभी कि अच्छा बनावे भाई मन ह, यही उम्मीद रहिथे सबसे। भाई मन बोलथे कि आप मन हमन ला सपोर्ट नहीं करो, आप मन हमन ला लाइक नहीं करो, ऐसे करे कई एक सवाल आथे टिकटॉक में, तो ओकर जवाब देना चाहूँ मैं। हमन सब ला सपोर्ट करथन, सब ला लाइक करथन, लेकिन टिकटॉक के जो एल्गोरिदम ऐसे चलथे कि हमन अगर लगातार कोई लाइक करत हन, वो बाद में अनलाइक हो जाथे। हाँ। ओकर पास नोटिफिकेशन नहीं जा पाए। अच्छा। तो मैं यही कहना चाहूँ भाई मन ला, जो वीडियो डलथे सबके, ओला कम से कम पूरा 15 सेकंड ओला देखे करो। हाँ। का बनाए हे भाई हा, ओकर बाद ओमे कमेंट करे करो, ओकर बाद शेयर कर दे करो, हमरे भाई बहिनी हे। तो एखर से आगे बढ़ सकथे इंसान ह, ना कि हम अगर ओखर संग डुएट करत हन। डुएट तो खैर एक मन के संतुष्टि, संतुष्टि के लिए। डुएट ह मन के संतुष्टि। हमर साथ भी वो जमाना, वो टाइम में तो, जमाना नहीं, वो टाइम में तो हमरो साथ कोई डुएट नहीं करे रहिसे। हाँ। अब तो हम फैजू ल देखन भाई, फैजू एकदम बड़े स्टार है, तो ओला जाके कमेंट कर देन, हमर साथ डुएट काबर नहीं करत है। छत्तीसगढ़ी में बोल देन हम, काबर नहीं करस यार हमर मन साथ डुएट। हाँ। हमू मन तो टिकटॉक चलाथन, हमू मन तो तोला सब लाइक करत हन करके। तब बाद में समझ आइसे कि नहीं, डुएट करे से कुछ नहीं होय। अपन ते जब तक खुद मेहनत नहीं करबे वो चीज़ में, जब तक खुद के अंदर के कलाकारी नहीं दिखाबे, और वो कलाकारी अगर यूनिक नहीं लगिस कोई इंसान ला, तब तक लाइक नहीं आवे। नहीं है सही। ये बात तो मैं शुरू से आखिरी तक बना के रखे हूँ कि अपन अंदर कुछ ना कुछ अलग क्वालिटी लाए लगी। इंसान ह आज के डेट में वीडियो नहीं देखे, वीडियो क्वालिटी ल देखथे। क्वालिटी देखथे। तभी वीडियो ह लाइक जाथे, शेयर पड़थे, कमेंट आथे। हाँ। तो संगवारी हो, जैसे कि आप मन टिकटॉक अगर बनात हो तो ध्यान दहू कि वीडियो ला क्वालिटी भी साथ में लाना है और नया नया जोन कहा जाए तो ये रचना करना है, तैयार करना है। वीडियो में गाना तो वही रही, पर गाना के साथ साथ आप मन का अच्छा बेहतर कर सकत हो, वोला बिल्कुल ध्यान दहू। और साथे साथ परंपरा ला घलो ध्यान दहू, काबर कि छत्तीसगढ़िया मन सबले बढ़िया होथे और अच्छा चीज़ दिखाए के कोशिश करहू, ये हमर मन के और अक्की भाई के भी कहना है। छत्तीसगढ़ी फिल्म में आप मन के का रुझान है? और दूसरा चीज़, छत्तीसगढ़ी फिल्म के जोन कोई भी ऐसे जैसे नवा फिल्म बनात हे, वो ओखर तरफ से कोई ऑफर आए है का आप मन ला कुछ ऐसे? मतलब, काम करे? अभी तक तो नहीं आए हैं ऐसे कुछ। मोला लगथे कि अभी तक वहाँ तक हमन नहीं पहुँचे हन। अभी मेहनत कुछ और बाकी है, मेहनत करना है। तो यही सोच के हमन मेहनत करत हन कि कभी ना कभी तो जाबो। और बिल्कुल हमन करेंगे छत्तीसगढ़ी पिक्चर, काबर नहीं करेंगे? जब बाहर के ला के इंसान ह यहाँ छत्तीसगढ़ी पिक्चर बना सकथे, दिल्ली, बॉम्बे, कलकत्ता के हीरोइन हीरो आके छत्तीसगढ़ी बना सकथे, तो हमन छत्तीसगढ़िया मन यहीं के प्रॉपर लोकल इंसान मन काबर नहीं जा सकन, काबर नहीं कर सकन ये काम ला? अगर जब तक हमन ये काम ला नहीं करबो, तब तक छत्तीसगढ़ आगे कैसे बढ़ही? कहा जाए तो छत्तीसगढ़ के जो कलाकार हे, तेन मन ला छत्तीसगढ़ी फिल्म में होही, तो वो ज़्यादा बेहतर तरीका से हो सकत हे। हाँ, हो सकत हे। आज के यूथ जनरेशन ऐसे है कि छत्तीसगढ़ में ही रहिथे, लेकिन छत्तीसगढ़ी पिक्चर देखना पसंद नहीं करे। और का कारण हो सकत हे? काबर कि ओमन ला साउथ की पिक्चर में कुछ ज़्यादा ही अच्छा मज़ा आथे, बॉलीवुड में ज़्यादा मज़ा आथे। अब हमर का है, छत्तीसगढ़ी एक अलग संस्कृति पहचान रखथे, तो हमन संस्कृति ला देख के वीडियो, मतलब वीडियो भी बनाथन और फिल्म भी बनाथे इंसान ह। तो संस्कृति के बाहर तो जा नहीं सके इंसान ह। नवा कलाकार मन ला दिही, टैलेंटेड कलाकार मन ला दिही और कहानी के साथ म कोई कॉम्प्रोमाइज़ नहीं करही, तब आगे बढ़ सकत हे। हाँ, बिल्कुल आप सही बोलत हो ये बात ला। काबर कि हमेशा से एक नज़रिया से देखे जाथे छत्तीसगढ़ी फिल्म लो ग्रेड के हे, धोती बंडी में बनावत हे, नाचत हे, कूदत हे, वही गांव के लोकेशन दिखात हे। तो यूथ मन ना का है, टेक्नोलॉजी जब से डेवलप हो हे, तब से पसंद नहीं करे। लेकिन यही बात ला ओमन आसानी से बोल देथे, जब हमन ह साथ नहीं देबो छत्तीसगढ़िया, तब कैसे आगे बढ़ही? अरे भैया, जब तक तुमन पिक्चर नहीं देखो छत्तीसगढ़ी, तुमन खुद बोली भाखा ल नहीं बोलो छत्तीसगढ़ी में, तब तक कैसे आगे बढ़ही? हमन तो ऐसे नहीं हन कि हमन टिकटॉक चलाथन तो छत्तीसगढ़ी ला आगे बढ़ाए में हमर बहुत अहम योगदान है। छत्तीसगढ़ हमन टिकटॉक नहीं बनाबो, तभो ला आगे बढ़ही। बढ़ही, बढ़ही। है ना? तो ऐसे सोच तो सोचना बेकार है कि हमन छत्तीसगढ़ी में टिकटॉक बनाथन तो हमन छत्तीसगढ़ ला आगे बढ़ाथन। ये बिल्कुल सोचना गलत है। छत्तीसगढ़ अपन एक गति में चलत है और हमेशा गतिशील रही। हमन चाहे बनान चाहे मत बनान, छत्तीसगढ़ी पिक्चर बने चाहे मत बने, वो छत्तीसगढ़ी आगे बढ़ही। काबर कि पहली से टिकटॉक तो आए नहीं रहिसे, ओखर पहली हमर छत्तीसगढ़ चलत रहिस। हमर छत्तीसगढ़ी में पिक्चर चलत हे, हमन तब भी अनुज शर्मा ल देखत रहेन, आज भी अनुज शर्मा ल देखत हन। अच्छा, आप मन छत्तीसगढ़ी फिल्म में कौन से ऐसे जोन कलाकार हे या हीरोइन हे, तेन ला मतलब पसंद करथव कि अच्छा लगथे ओखर फिल्म ला देखना? अब छत्तीसगढ़ी में जब मैं सबसे शुरू पिक्चर देखे रहेंव, वो तो अनुज शर्मा जी के ही देखे रहेंव। और वो टाइम अनुज शर्मा ही अच्छा लगा और आज भी अच्छा लगथे। और जो नया कलाकार भाई मन आवत हे, ओमन भी बहुत अच्छा मेहनत करत हे। लगथे कि नहीं, अब छत्तीसगढ़ ह एक अलग लेवल में पहुँचत हे। और हीरोइन के बात करन तो कौन ला? हीरोइन में तो खैर मोला नाम याद नहीं है उतना अच्छा से। तब वो पिक्चर के हिसाब से बता पिक्चर में जो मया पिक्चर में जो हीरोइन रहिस हे अनुज शर्मा जी के साथ, वो बहुत अच्छा रहिस हे। पसंद। शिखा चिताम्बरे जी। शिखा चिताम्बरे जी, वो बहुत अच्छा एक्टर भी है और कुछ कुछ बॉलीवुड में भी काम करे हे मैडम हा। और कॉमेडी, जितना भी हमर छत्तीसगढ़ में कॉमेडियन है, चाहे वो पप्पू चंद्राकर से लेके पूरा ओचकू बोचकू जो भी है, संतोष निषाद। हाँ, नाम मोला नहीं पता, जितना भी कॉमेडी स्टार है वो सब फेवरेट है हमर। सब फेवरेट है। सब फेवरेट है। काबर कि वो छत्तीसगढ़ के जान है, वो मन ह कॉमेडी करा करा के, हंसा के, गुदगुदा के एंटरटेन करथे। और हमर आदरणीय, का बोलथे, कवि महाराज जी है सुरेंद्र दुबे जी, वो तो हमर बहुत फेवरेट है। ओखर बिना सीजी टिकटॉक चले नहीं है अभी तक। तो अभी टिकटॉक में ओखर अभी कंटिन्यू वीडियो ओखर जो वॉइस वाले डाल चलत है। हाँ, कंटिन्यू चलते रहिथे। अनुज शर्मा के आवाज़ में भी जो, अनुज शर्मा जी के आवाज़ में जो चलथे, वो भी बहुत हिट होथे टिकटॉक में। और ओखर जो किरदार है, ओला मैं बहुत अच्छा से कर लेथों। ऐसे मतलब फैंस मन के कहना है, जो मोर भाई मन है, बहिनी मन, ओखर कहना है कि आप अनुज शर्मा टाइप के दिखथो। ये सुन के अच्छा लगथे, लेकिन पता नहीं सही में दिखथों कि नहीं दिखों, लेकिन सुन के अच्छा लगथे कि हाँ भाई, दर्शक के नज़र बहुत अच्छा लगथे कि वो सुन के जोन बोलथे ते ना, तो ओखर नज़र मतलब बिल्कुल लगत होही तभे बोलत हे। हाँ, लगत होही तभे बोलत हे। फिर मैं वही कंटिन्यू करे हूँ अनुज शर्मा जी के गाना में। मैं एक मतलब बोलथे ना, इंसान जब तक कोई फॉलो नहीं करबे तब तक आगे नहीं बढ़ सकत। जैसे मैं बॉलीवुड में अपन खेल करियर में अक्षय कुमार ला पकड़े रहूँ, वैसे छत्तीसगढ़ी में अनुज शर्मा जी ला पकड़े हूँ और फॉलो करे हूँ। अब पूरा मतलब फॉलो कर करके ओखर डायलॉग, ओखर गाना, एक्सप्रेशन तो खैर मोर खुद के रहत रहिसे, लेकिन गाना और डायलॉग है। एक सीजी में जब नया नया गाना के दौर चलत रहिसे, कुछ वल्गर गाना भी आ जात रहिस कभी कभी, तो मैं सोचे कि पुराना गाना ल उठाया जाए। पुराना गाना में? पुराना गाना में जो पहली जमाना में, हमर पापा मन के जमाना में बने, हाँ। जैसे कि खुमान लाल साव जी के जमाना में जो गाना बनत रहिसे, केदार यादव है, साधना यादव है, मिथिलेश साहू जी हमर छत्तीसगढ़ के, जो एकदम मीठा गाथे। मीठा गाथे और गाना के जो बोल है, ओमे आदमी ह स्पष्ट रम जाथे, रम जाथे। तो मिथिलेश साहू जी के जितना गाना रहिसे, अलका चंद्राकर जी के जितना गाना रहिसे, सब ला उठा के बना देंव मैं टिकटॉक। तो ओमन में फिर कैसे रिस्पॉन्स रहिसे? बहुत तगड़ा रिस्पॉन्स रहिसे, बहुत अच्छा रिस्पॉन्स रहिसे। छत्तीसगढ़ के पब्लिक ऐसे हो गए है अब कि हम कहीं जाथन, चाहे मॉल जान, चाहे और कहीं भी जान, गार्डन वार्डन, तो सीधा टिकटॉक चालू होथे ना, तो छत्तीसगढ़ी चालू होथे। चालू होथे। और लोग बात करथे छत्तीसगढ़ी में। मतलब बहुत बेहद टिकटॉक के एक थोड़ा सा कहा जाए तो अहम रोल भी हो गए है कि लोगन ये छत्तीसगढ़ी भाखा ला अउ करीब से जानत हे। करीब से जानत हे। हाँ, बात अगर यहाँ पैसा कमाए के आथे, तो खैर, जैसे बड़े बड़े मतलब शहर में टिकटॉक जो स्टार होथे, वो मतलब प्रमोशन के लिए कुछ प्रोडक्ट मिलथे, वहाँ से ओमन अर्निंग करथे। अर्निंग करथे। टिकटॉक से डायरेक्ट पैसा नहीं आए। डायरेक्ट नहीं दे। पैसा नहीं आए। तो वो एक यहाँ भी चालू होना चाहिए छत्तीसगढ़ में कि अगर कोई ला प्रमोशन करवाना है, है ना, तो ताकि जो हमर यूजर भाई मन है, तो ओमन ला ओमन ला भी कुछ मिले। मिले, ताकि ओमन ला भी हिम्मत आए कि नहीं, अब हमन ला एती से नहीं तो एती से तो मिलत है। हाँ। तो ओमन अउ वीडियो बनाए, ताकि टिकटॉक ह ये देखे कि छत्तीसगढ़ स्टेट में जब इतना ट्रेंडिंग में चलत हे, तो एला सपोर्ट करे जाए। काबर कि टिकटॉक भी वही ला सपोर्ट करथे जो सबसे ज़्यादा लैंग्वेज में बनथे। जैसे हिंदी एक ऐसे लैंग्वेज है जो हर कोई बनाथे, चाहे बूढ़ा हो, जवान हो, लइका हो, कोई भी हो। कोई भी हो। तो जो हिंदी भाषा जो इतना चलथे, लोग इतना देखथे, सुनथे, काबर के हर स्टेट के मन समझथे हिंदी भाषा ला। तो मैं वही चाहत हूँ कि छत्तीसगढ़ी भाषा ला हमन जितना अच्छा से बोलेंगे, जितना सादगी से बोलेंगे, उतना हमारे लिए अच्छा है, उतना हमर छत्तीसगढ़ के लिए अच्छा है, काबर कि हमर पहचान ही हमर छत्तीसगढ़ी भाषा है। मतलब कहा जाए तो जैसे ट्रेंडिंग वीडियो के बनत हे और अपन जो टिकटॉक के जोन कलाकार है, वो अगर ट्रेंड में है तो टॉप के तीन चार ऐसे है जोन है जेकर फैन फॉलोइंग बहुत है, वोला अगर प्रचार प्रसार बर अगर कुछ अपन तरफ से दे के ओला अपन जो भी प्रचार प्रसार बर लेत हे, तो ओला भी एक सहयोग राशि मिल सकत हे और जो अपन काम करे के क्षमता है, वो भी आगे लेवल में बढ़ही। ताकि वो भी अपन हुनर दिखा सकथे, कलाकारी दिखा सकथे कि नहीं, ये बंदा में कतना दम है, बंदी में कतना, मतलब है कि कितना कलाकारी अपन दिखा सकथे, वो वही चीज़ में दिखाही। अदर प्लेटफॉर्म तो है नहीं हमारे पास कि हमन डायरेक्ट जाके कोई ला बोलन कि हमला प्रोडक्ट के, मतलब, प्रमोशन करना है या कोई फिल्म के प्रमोशन करना है, एल्बम के प्रमोशन करना है, हमर तो काकरो के पास कांटेक्ट नहीं है। तो एक खोज होना चाहिए। सही है। जो टिकटॉक है, एक खोज, मतलब, टिकटॉक के जो कलाकार है, यूज़र मन है, एक जो बड़े-बड़े जो हमर आदरणीय मन है, अगर ओमन खोज करही, तो ऐसे-ऐसे कलाकार भी मिलही, जेकर से हमन बहुत आगे बढ़ सकथन। सही है। और ये मोर बात नहीं है, छोटे-छोटे भाई बहिनी मन के भी बात है, जो एक सपना लेके चलत हे कि हमन ला वहाँ तक मुकाम में जाना है, मुकाम जाना है, आगे बढ़ना है, आगे बढ़ना है, नाम बढ़ाना है। नाम बढ़ाना है, तो ओमन ला भी एक प्रेरणा मिलही कि नहीं, कोई तो है कि जो हमन ला सपोर्ट करत हे, हमन ला देखत हे। तो संगवारी हो, ये बहुत, कहा जाए तो दुख के बात भी है और खुशी के बात ये है कि टिकटॉक में कलाकार मन ह इतना मेहनत करथे और ओखर पीछे बहुत सारा मेहनत लगे रहिथे। तो अपन छत्तीसगढ़ के जो बड़े-बड़े अगर निर्माता, निर्देशक या अउ कोई ब्रांड वाले जैसे कि है, वो मन से कहा जाए तो अगर सपोर्ट करे टिकटॉक वाले मन ला और कुछ अपन ब्रांडिंग के लिए या फिल्म के लिए या सपोर्ट करके ओला अपन पास में काम दे लेवय, तो ये छोटे-छोटे एक जोन रहिथे ना कि सहयोग राशि, ओखर से ओमन आगे बढ़ही और घर वाले मन ला भी बता सकत हे कि हाँ, हमन ये चीज़ ला करे हन, हमर नाम होइस, तो हमन ह आगे बढ़त हन करके एक जो तसल्ली मिलही, वो हो सकत हे। एक प्रकार से में रोलिंग होते ही जाही। रोलिंग अगर होते जाही। रोलिंग होते जाही। अभी हाल ही में एक मैसेज आए हे मोर कना कि 17 तारीख को बिजनेस मीटअप है टिकटॉक के, जेमे से कुछ कंपनीज आवत हे जो हमर प्रोडक्ट के प्रचार करे बर हमन ला बोले गे हे और ओखर माध्यम से हमन वीडियो बनाबो, जेखर से ओखर प्रमोशन और कुछ हमन ला जो राशि मिलही प्रमोशन के, वो एमे मिलना है। तो ये बहुत अच्छा कदम है और इसने ही कंटिन्यू रहना चाहिए। अच्छा अक्की भाई, ये बताओ, जैसे टिकटॉक में आप चलात हो, अतका दिन हो गए, तो टिकटॉक में होथे ना कि कोई थोड़ा सा हो जाथे पंगा वंगा, ऐसे टाइप कहा जाए तो पंगा, तो ऐसे कुछ होए हे का आप मन के साथ में अभी तक के दौर में जितना टिकटॉक चलात दिन? खैर, पंगा वंगा तो कभी नहीं होइसे। खैर, खटक काबर कि स्कूल लाइफ में बहुत सारा, कॉलेज लाइफ में होए हे, तो का अब का है, अब मैं तो, आप मन सभी जानत हो, मैं अक्षय कुमार के फैन हूँ, एक तो बॉलीवुड में और छत्तीसगढ़ में अनुज शर्मा के। बाकी आप ओखर बैकग्राउंड ला देख लो, फिर ओखर बाद मोला देख लेना। तो खैर, कभी ऐसे नहीं होइसे मोर साथ कि कुछ खटा पिटी होई या खट्टा मीठा, ऐसे कभी कुछ नहीं होइसे। कभी कभी छोटे मोटे। छोटे मोटे हो जाथे कहा सुनी। अब का है, एक घर में रहना है, हाँ। अब वहाँ धीरे धीरे बर्तन लेना है, हाँ। और जब बर्तन बढ़थे, है ना, जाहिर सी बात है, तो आवाज़ तो आथे। अब कढ़ाई बढ़त हे तो करछुल बढ़ गे, करछुल बढ़ गे, चिमटा आगे, चिमटा आगे तो बेलन आगे, ओखर बाद सिल लोढ़ा आगे। तो ऐसे है, जहाँ बर्तन बढ़थे वहाँ आवाज़ आथे। आवाज़ आथे, लेकिन वो अच्छा चीज़ रहिथे वो हा, काबर कि सब छत्तीसगढ़िया है। का है, मैं हा जितना भी मोर लिए नेगेटिव मैसेज आथे, मैं कभी ये नहीं सोचों कि मोला नेगेटिव करत हे या नेगेटिव बोलत हे। हमेशा ओमन ला मैं अपन टीचर माने हूँ, काबर कि एक अच्छा सीख, निंदक नियारे राखी, आंगन कुटी छवाए, बिन पानी साबुन के निर्मल करे सुभाए। सही बोले। तो जो हमर निंदा करथे, वो सबसे बड़े फैन होथे। जो हमर सबसे बड़े टीचर होथे। टीचर होथे, फैन होथे। हाँ, फैन नहीं, टीचर होथे। तो ओखर से सीखे ल मिलथे। हाँ। ठीक, तो बहुत बढ़िया बात बताइस अक्की भाई ह। तो अक्की भाई, जैसे अब ये सब तो बात ला गोठिया डरेन, अब आ जाथन हमन हा खाए पिए के मामला म। तो खाए पिए के मामला म ऐसे है कि छत्तीसगढ़ी तो व्यंजन खाए पिए के बहुत अच्छा अच्छा हवय, चीला, रोटी, सुहारी, बड़ा वड़ा सब। तो का ऐसी चीज आप मन ला छत्तीसगढ़ के जन पसंद है? हम तो खाए पिए में भी स्टार हन। का बात है! खाए पिए में भी स्टार हन। तो का का चलथे? अब चले में तो सब चल जाथे। सब चल जाथे। अउ हमला ना नांदगांव के बिरयानी बहुत अच्छा लगथे। तो नांदगांव में कोई फेमस? फेमस है वहाँ एक ताज है और एक आलीशान है। आलीशान बिरयानी जो बस स्टैंड में है, बहुत फेमस है। अच्छा। कम रेट में बम खिलाथे मस्त। अच्छा। बहुत अच्छा लगथे। तो बिरयानी के शौकीन हो और छत्तीसगढ़ी परंपरा वाला चीला। चीला रोटी। वो भी दूध के चाय के साथ। दूध के चाय के साथ के पताल के चटनी के साथ? दूध के चाय के साथ चीला। का बात है, मैं पहली बार सुने हूँ दूध के चाय के साथ में, महूँ खाहूँ। चीला रोटी। चीला रोटी। एक नंबर लगथे। अउ एकर अलावा अउ छत्तीसगढ़ के जगह, लोकेशन? छत्तीसगढ़ के सबसे प्यारा जगह जो मोला लगथे, वो है बस्तर। बस्तर में के बार गए हो? बस्तर तो खैर मैं एको बार नहीं गए हूँ। पर कहीं से व्यू? खेले बर गे रहे हूँ। हाँ। लेकिन उतना घूम नहीं पाए हूँ। जितना घूमना रहिस। जितना घूमना रहिस हे। वहाँ के जो जलप्रपात है, मैं अभी तक नहीं गए हूँ। एक बार जाए के ख्वाहिश है पूरा जगदलपुर बस्तर घूमे के। खैर नहीं जा पाए हूँ। खेल खेले बर जब गे रहे हूँ, तब सिर्फ भवन में रुके रहे। जब भवन से ग्राउंड, ग्राउंड से भवन, ओखर अलावा बाहर ही नहीं गए, नहीं घूम पाए हूँ। तो एक इच्छा है कि बस्तर घूमों, मैं पूरा भ्रमण करूँ। हाँ। जो हमर छत्तीसगढ़ के बहुत सारा ऐसे जगह है, जेला हमन अभी तक देखे नहीं हन। देखे नहीं है। और वो हा, अगर हमन अपन वीडियो में अगर ओला लाथन, तो बहुत अच्छा रिस्पॉन्स मिलही। सही। वहाँ मूवी भी शूट होना चाहिए, और कई ठो मूवी ऐसे जो शूट होवत भी है। शूट होत है अभी। हाँ। जोन हमर छत्तीसगढ़ के महान निर्देशक अपन सतीश जैन जी है, वो लगभग कांकेर बस्तर के जो, हाँ, अच्छा अच्छा हसीन वादी में वहीं से भानुप्रतापपुर से है, हाँ, वो और हमर सगा भी है। का बात है। हमर सगा भी है, तो वहीं से, तो वहाँ के पूरा लोकेशन ला उठा के दर्शाथे, तो हमन मूवी में देखथन, कल्चर ला देखथन, तो हमला बहुत अच्छा लगथे कि नहीं, ऐसे ऐसे जगह इच्छा पैदा होथे कि जाए के। जो इंसान ह छत्तीसगढ़ से बाहर घूमे ल जाथे, हम यहीं घूमे बर तरसथन। मैं ये जानना चाहत हूँ, अब एखर बाद आप मन के का एक सपना है, का सपना लेके आप मन चलत हो, जिनला अउ एक नया मुकाम अउ छत्तीसगढ़ के नाम और घर परिवार के नाम देना चाहत हो? सबसे पहली तो रोजगार जरूरी है। अगर जिंदगी में आगे बढ़ना है तो रोजगार जब तक नहीं रही, तब तक ऐसे है कि हमन ला सिर्फ टिकटॉक के भरोसे ही नहीं रहना है कि हमन ला अपन काम भी देखना है, पढ़ाई भी देखना है आगे कि एमे काम मोस्ट है। सबसे पहली। सबसे पहली है, अब सबसे महत्वपूर्ण है हमारे लिए कि जब तक हम रोजगार नहीं करेंगे तब तक आगे नहीं बढ़ सकन, परिवार नहीं चला सकन। तो टिकटॉक के भरोसा रहना तो गलत रही। और रही बात आगे, जो मोर सपना रहिस हे कि हीरो बने के सपना रहिस हे, बचपन से ही ऐसे सपना रहिस हे मोर कि मैं डॉक्टर बन जाऊँ, हाँ। फिर थोड़ा चेंज हुआ तो पुलिस बन जाऊँ। काबर कि बचपना में को जैसे पिक्चर देख देख के तो वैसे टाइप के, हाँ, तो वकील बन जाऊँ। हाँ। तो कुल मिला के बनना हीरो ही रहिस हे। हाँ। तो अगर मौका मिलही तो जरूर काम करहूँ एमे। चलो, बहुत बहुत आप मन ला शुभकामनाएं हैं हमार तरफ से, हमार टीम, सीजी नरेश के तरफ से, कैमरामैन के तरफ से, अउ जतेक भी दर्शक हमन ला जोन देखत हे, उखर मन के भी शुभकामनाएं कि आप मन जेन सपना लेके चलत हव, वो बिल्कुल आप मन ला हासिल होए। और आप मन हमर चैनल में आए और दर्शक मन जोन सोचत रहिस हे कि अक्की सिन्हा जी हमर आवय, हमन ओखर से, ओखर इंटरव्यू देखन करके, तो ओखर मन के तरफ से भी आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। अउ मिलबो नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, हमर साथ में बने रहो और देखत रहू सीजी नरेश यूट्यूब चैनल। संगवारी हो, सबले पहली, सबले तेज सीजी नरेश। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के भाई अक्की सिन्हा और आप मन देखत हो यूट्यूब चैनल सीजी नरेश, जो सबसे पहली है और सबसे तेज भी है। तो छत्तीसगढ़ी संस्कृति से जुड़े बर आप मन सीजी नरेश चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो और बेल आइकन के घंटी ला जरूर दबाओ, जेखर से हमर छत्तीसगढ़ के जो परंपरा है, जो हमर छत्तीसगढ़ी फिल्म के रिव्यू है, आप तक सबसे पहली पहुंच सके। जय जोहार, जय छत्तीसगढ़।